कंवर थे जाओ। तेजाजी की कथा का प्रारंभ का जो पार्ट है कि एक शूरवीर अपने घर से जब निकलता है तो किस कारण से उस दुनिया में क्या निमित्त बनता है उसका, और उस निमित्त के कारण दुनिया में आदमी अपना नाम कर जाता है। आज से 900 वर्ष पहले नागौर जिले के खरनाल गांव में धोलिया जाट बोहित राज जी के यहां पे वीर तेजाजी महाराज का जन्म हुआ। बस मैं आपको पुरानी सत्संग की ओर ले जाना चाहता हूं। बोलिए वीर तेजाजी महाराज की। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर थे जाओ, लगतो ही गाजो सावण भादवो। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर थे जाओ, लगतो ही गाजो सावण भादवो। सूतो के छोड़ी नींद कंवर थे जाओ, थारोड़ा साही ना बीजे बाजरो। श्री भंवर जी गायणा से निवेदन करता हूं कि थोड़ा मेरा साथ दे दें। इतरो तो झूठ मती बोलो माता जरणी हो, इतरो तो झूठ मती बोलो माता जरणी हो, मारोड़ा साही ना खेले गोद में। अरे कद का ऊबा हाळी हळ खड़े है थे जाओ, कद का ऊबा हाळी हळ खड़े है थे जाओ, नैना नैना टाबर खेले गोद में। ए गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर थे जाओ। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर थे जाओ। लगतो ही गाजो सावण भादवो। लगतो गाजो सावण भादवो। अरे सूतो के छोड़ी नींद कंवर थे जाओ। सूतो के छोड़ी नींद कंवर थे जाओ। थारोड़ा साही ना बीजे बाजरो। थारोड़ा साही ना बीजे बाजरो। बोल तेजाजी महाराज। जय हो। कठे तो पड़ी है मारी रासा माता जरणी हो, कठे तो पड़्यो है बाजो बीजणो। कोई कठे तो पड़्यो है बाजो बीजणो। ए कठे तो बंध्या है मेला बोल माता जरणी हो। कठे तो बंध्या है मेला बोल माता जरणी हो। कठे तो पड़ी है हळ री हालड़ी। ए कठे तो पड़ी है हळ री हालड़ी। ए आण में बंध्या है मेला बाड़ा में हळ हालड़ी। खूंटियां टंगी है रासा सारले। ए कोई खूंटी टंगी है रासा सारले। तड़के उठियो भोर को, हळियो लीनो हाथ। ओ आडा वाळो पैर पोतियो, तेजो चाल्यो खेतां रे मां। अरे देवां ने मनाय थे ता चाल्या कंवर तेजाओ, ये सुगन मनावे बेटो जात को। ये कोई सुगन मनावे बेटो जात। हाथों को उठा के। देवां ने मनाय थे ता चाल्या कंवर तेजाओ, सुगन मनावे बेटो जात को। ये कोई सुगन मनावे बेटो जात को। अरे केरा बींजा, अरे केरा बींजा, केरा बींजा मूंग जवार कंवर तेजाओ, धोकलिए धोरों में बायो बाजरो। कलिए धोरां में बायो बाजरो। बट्टियों वाला काका। ए केरो तपियो तावड़ो के रोड़ी भूख लागी वो। ए केरो तपियो तावड़ो के रोड़ी भूख लागी वो। केरो तपियो तावड़ो के रोड़ी भूख लागी ओ। ए केरो तपियो तावड़ो के रोड़ी भूख लागी वो। तेजो भाता री जोवे बाट। कोई तेजो रे भाता री जोवे बाट। बेल्या मारा भूखा ऊभा है बावज मारियो, कठे तो लगाई इतरी देर जी। कोई कठे वो लगाई इतरी देर जी। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजाओ। ए मण पीस्यो मण पोयो कंवर तेजाओ। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजाओ। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजाओ। मणको तो रांध्यो खाटो खीचड़ो। ए मण तो रांध्यो खाटो खीचड़ो। ए दौड़ी आई लार की लार लोड़ा देवरो। दौड़ी आई लार की लार लोड़ा देवर हो। नैने ने छोड़ाई हिंडे रोवतो। ए नैने ने आई हिंडे रोवतो। अब आई तेजा ने रीस जी। आई, आई, आई तेजा ने आई तेजा ने रीस जी, आई तेजा ने रीस जी, कीनो बाबी पर कोप। भातो पाछो ले जा बावज। ओ तेजो बोल्यो, ओ तेजो बोल्यो बोल। अरे आई जो तेजाजी री भोजाई भातो मोड़ो लायो, तेजाजी ने रीस आगी। निमित्त कौन बणी? भोजाई बणी। क्योंकि जब कोई बड़ा काम होना होता है ना मित्रों, तो भगवान उसका कोई ना कोई उस काम के लिए निमित्त भी भेजता है कि भाई ये काम बड़ा होगा, लेकिन उसके लिए निमित्त ये होगा। तेजाजी भाभी ने कह दियो कि भाभी सा, पहले दिन आयो और पहले दिन थे भातो ही तो मोड़ा लेर आया हो। थारे घर में मने मारी माँ केर भेज्यो कि तेजा तू जा, थारे लारे लारे भातो भेज देऊं। भाभी कह्यो कि मण पीस्यो, मण पोयो कंवर तेजा, और मणको तो रांधो खाटो खींचड़ो तेजा। ए देवर, घर में काम को छाती कूटो घणो है, और मैं करती करती आई जिते मोड़ो हो गयो। अब थे रीस मत करो, जो मोड़ो हुओ तो जीम लो। भाभी और तेजाजी रे बहस हो गई। अब देखिए, भाभी तेजाजी ने बोलती बोलती थोड़ी कावळ बोलगी, बोले, हे देवर, थारे हुक्म चलाणो है तो थारी लुगाई पर चला, म्हारे ऊपर केड़ो हुक्म चलावे? तो कांई? अरे माँ पर, माँ पर क्यों करो रीस लोड़ा देवरो, लावनी परणी ने बेटी बाप। ये लावे नी परणी तो बेटी बाप के। अरे बेला छोड़ खेतां रे मांई तेजो घरां ने चालो जी। बेला छोड़ खेतां रे मांई तेजो घरां ने चालो जी। भावज रा बोल लागा काळजे। भावज रा बोल लागा काळजे। दोपारां घरां कैयां आयो बेटा तेजाओ, के तो फाटी रे हळ री हालड़ी। के तो फाटी रे हळ री हालड़ी। अब तेजाजी बळदियों ने खेतों में छोड़ और दोपहरी ऊं पहला घर आ गया। तो माँ रे मन में चिंता हुई कि तेजा, तू पहले दिन ही गयो और पहले दिन ही कामचोरी करी, तू माल मोटियार हुओ है और पहले दिन ही खेत में गयो और पहले दिन ही अधबीच में पाछो आई गयो। बोले, थारे काम करने री नीत नहीं है तेजा। पर माँ जब तेजाजी ने उदास देख्या तो माँ रे मन में चिंता हुई कि तेजा, तू गयो उण टाइम तो यूं हकरो लागतो, पर यूं आयो उण टाइम मूंडो उतरियोड़ो क्यों है, कांई बात होगी? अब देखिए, तेजाजी ने उदास उदास अपनी माँ से कहा कि हे माँ, भावज मोसो बोलियो, भावज भावज मोसो बोलियो, लागा काळजे बाण। ओ परणी बेटी बाप के, देवर जावे क्यों नहीं लार। ए किण म्हारी करी सगाई माता जरणी ओ। ए किण म्हारी करी सगाई माता जरणी ओ। किण तो परणायो पीळा पोतला। ए किण तो परणायो पीळा पोतला। अरे किण तो परणायो पीळा पोतला। अरे किण तो परणायो पीळा पोतला। अरे कठे म्हारो ब्याव करायो माता जरणी ओ। कठे म्हारो ब्याव करायो माता जरणी ओ। किण गोरी सूं हथलेवो जोड़ियो। अरे किण गोरी सूं हथलेवो जोड़ियो। ए काका बाबा करी सगाई तेजा बेटा ओ। ए काका बाबा करी सगाई बेटा तेजा ओ। मामोसा परणायो पीळा पोतड़ा। ए मामोसा परणायो पीळा पोतड़ा। अरे गांव पनेर रायमल जी मुथा सेण ओ। ए गांव पनेर रायमल जी मुथा सेण ओ। बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। ए थारो बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। ओ थारो बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। ओ थारो बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। ओ ज्यारी बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। ओ।